nó buồn thuy mang đơn thì tất tất cái nào thì đó tên là tên rồi các tăng tất tăng thì đó tên là tên rồi các tăng tất tăng tên rồi các tên tạ tên rồi các tên tạ tên rồi các tên tạ tên tạ tên rồi các tên tạ tên rồi các tên tạ tên rồi các tên tạ tên tạ tên rồi các tên rồi các tên rồi các tên rồi các tên tạ tăng tên rồi các tên rồi các tên rồi các tên rồi các tên tạ tăng tên rồi các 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 tên tạ tăng tên rồi các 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 tên tạ tăng. हमारे नॉर्थ ईस्ट, हमारे मणिपुर का जो पूरी संस्कृति का प्रतिरूपण यहाँ दिखाया है, उसके लिए मैं बेनीता के लिए शंखनाद देना चाहता हूँ। वाओ! अमृत कलश, अमृत कलश। Namaskar. Hello everyone. We are from Manipur. Thank you Kailash sir and Bharat Ka Amrit Kalash team for allowing us to come here today. We are here to support Benita. Whoa! Well, I would like to add on, thanks to Benita Lashram, and everyone is getting to know about our beautiful Northeast states, and especially Manipur, how beautiful our culture is. It doesn't matter if she wins or not today, but she has already won for the people of Manipur and whole Northeast, so for the one last time. Please welcome Benita Lashram from Manipur. Ninthi Biradha Ling Lag Ninthi Biradha Ling Lag Shadani thirobi humin kaminarag labi chalabi mayang na koishile kunja pangani thibi bhajabi radha ringle
प्राणबोन्धुई मांगल प्राणबोन्धुई मांगल प्राणबोन्धुई बोन्धुई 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 मांगल प्राणबोन्धुई मांगल धे तत् तविना धे धे दे दे धे ता तिन तिंद्र गत तंग तत् तंग धे धे दे दे धे ता तिन तिंद्र गत तंग तत् तंग तिंद्र गत्यंता तिंद्र गत्यंता तिंद्र गत्यंता तिंता तिंद्र गत्यंता तिंद्र गत्यंता तिंद्र गत्यंता तिंता तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र गत्यंता तत्तां तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र गत्यंता तत्तां तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र गत्यंता तत्तां तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र का तिंद्र गत्यंता तत्तां ग्रैंड फिनाले पहुंच गए और उसको कहते हैं ग्रैंड फिनाले की परफॉर्मेंस। बहुत ही कमाल की बात हुई है। देखिए कि आज ग्रैंड फिनाले तो है ही उत्तेजना का एक विषय बन जाता है और बहुत ही नॉस्टैल्जिक और बहुत ही इमोशनल मोमेंट हम सब के लिए ये है कि खुशी है कि हम ग्रैंड फिनाले तक आ गए हैं, लेकिन खुशी के साथ एक गम है कि यार बहुत जल्दी बिछड़ने वाले हैं हम सब। और उसके बाद जीतना हारना उतना मैटर अब करेगा नहीं, क्योंकि दिलों को तो आप लोगों ने सबने जीत लिया। वाओ। लेकिन बेनीता ने हमारे नॉर्थ ईस्ट, हमारे मणिपुर का जो पूरी संस्कृति का प्रतिरूपण यहाँ दिखाया है, उसके लिए मैं बेनीता के लिए शंखनाद देना चाहता हूँ। वाओ। इतिहास में